रंजन भैया, हाँ। अरे देखी यही होली में एक जानी के जीजा जी अपना साली के यहाँ पहुँचता रे। अच्छा। अब देखिए उनका के संगे गड़बड़ कर देता रे, और उनका साली बड़ा उनका से परेशान होके क्या कहताड़ी हो। का कहताड़ी? गाढ़ा पट रंगवा राउर, गाढ़ा पट रंगवा राउर, जाला चखला ए ड्राइवर जीजा, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला। गाढ़ा पट रंगवा राउर, गाढ़ा पट रंगवा राउर, जाला चखला ए ड्राइवर जीजा, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला। रंगल चाहतानी जीजा, चढ़ली जवानी, 16 के उमरिया बाटे पहिला उठानी। सुनतानी ऐसे हो तो बड़ा गड़बड़े हो जाई। रंगल चाहतानी जीजा, चढ़ली जवानी, 16 के उमरिया बाटे पहिला उठानी। जोश जवानी के ना, जोश जवानी के ना, साल साला ए ड्राइवर जीजा, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला। दीदिया के छोड़ रउआ ऐनी ससुरारी, मिलल बाटे मौका आजू माजा खूब मारी। बुझतानी बुझतानी रउ खेला रउआ का कोई चाहतनी। दीदिया के छोड़ रउआ ऐनी ससुरारी, मिलल बाटे मौका आजू माजा खूब मारी। भीतर के सामान हमर, भीतर के सामान हमर खूबे जियाला ए ड्राइवर जीजा, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला, ए ड्राइवर जीजा, लाग सालवा रावा में पाला। अमित रउआ बानी निर्दयिया, लोड भइल गाड़ी कवनो करी ना उपैया। हम तो जानते ना रही कि इतना बड़ खेला हो जाई। जी जय अमित रउआ बानी निर्दयिया, लोड भइल गाड़ी कवनो करी ना उपैया। रंजन सुरेंदर के ना, ओपी सुरेंदर के ना, तनी को बुझाला ए ड्राइवर जीजा, ए ड्राइवर जीजा, लागे सालवा रावा में पाला,
ए ड्राइवर जीजा लागे सलवारावा में पाला गाढ़ा बाट रंगवा राउर गाढ़ा बाट रंगवा राउर जाला चखला ए ड्राइवर जीजा लागे सलवारावा में पाला ए ड्राइवर जीजा लागे सलवारावा में पाला ड्राइवर जीजा लागे सलवारावा में पाला ड्राइवर जीजा लागे सलवारावा